जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर नया ब्लॉग वीडियो में। तो आज है संडे, और संडे के दिन आज पूरा साफ सफाई चलने वाला है, लेकिन मोर पति देव 9 बजने वाला है, अभी सो के नहीं उठे संगवारी हो। बेचारू ल पकड़ही तब तो मैं साफ सफाई करहूँ ना, तो नाश्ता बनाहूँ, लेकिन ये तो उठत नहीं है महोदय हा। चला ओला उठाथन। चल चारू, पापा को उठा, पापा को उठा, पापा को। वो दे हे पापा, उठा। उधर, उधर जा, जा पापा के पास जा। काम नहीं करूँगी मैं। नहीं, जा उठा पापा को। उठिया जी, काम बुता करिया। संगवारी हो, अभी ना मैं साफ सफाई चम्मा अंगत ला करत है ना, तो एक ठो ना वो छिपकली मिलिस हे, और चारू के पापा वो छिपकली भगाने वाला है, काबर कि मोला बहुत ज़्यादा लगथे डर छिपकली से। ये देखो आ गए हे चिमटा। छिपकली पकड़ने वाला है यहाँ। कौन कौन ला संपर्क करना रही बताहा। वही है तारा ना, वही ला। हाँ, वही ला। नहीं। अरे, ये वो जाके छिपकली है, घुस गए टीवी के खोखा में। ये अंगत आही, ओ दो कर ले जवान हाल में। अउ हे। ओला ना दोई ऊपर वो टांग दे जी, वो खोखा ला। छिपकली। हव। डब्बा में घुस गए। इतना मेहनत करे के बाद संगवारी हो, छिपकली निकल के ना, बड़ मेहनत करी नी, लगभग 15-20 मिनट ला मेहनत करी, तो डब्बा में घुसे रहिस हे, तो एती पकड़े तो एती भाग जात रहिस हे। और जा आपके पापा करा साफ सफाई करके आती हूँ। थोड़े गरम पानी करिए। और एती मोर पति देव सुबह सुबह उठ के गरम पानी पीथे, तो ओकर लिए मैं गरम पानी करिहा। गरम गरम पानी पकड़ो, पीपत हे। काबर रोवत हस? का होगे? सोबे? चल तोला सुलाहूँ, चल। सुबह के नाश्ता, ये दे हमर आज के नाश्ता, इडली और मैगी। ये देखो, खाए बर रेडी हो चुके हे। अउ देखा ना, मोला गोरत नहीं है, खाए बर कूदित दिस हे, ओतके भूख लागत हे। ये देखो, ये इडली दीदी यहाँ के संगवारी हो, और मैगी ला मैं बनाए हूँ। तो कतका मिठाथे जी मैगी अउ इडली हे, मस्त का देवा। अउ एती संगवारी हो, हमन अभी नाश्ता करने वाला हन। ये तो कर चुकत हे, लेकिन मैं अब स्टार्ट करिहा, तो आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी मन ला मोर तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं सो के उठ चुके हंव और नाश्ता वास्ता करके ये दे हमर घर के काम वाली बाई दिखत हे पीछे से, जो झाड़ू पोछा लगाथे, वो हरे काम वाली बाई, झाड़ू मम्मी और मोर धर्म पत्नी। वो झाड़ू पोछा दिन रात रोज बूता काम हे, एकदम झाड़ू पोछा लगाते छे, लगाते छे। ओ अरे, झाड़ू पोछा लगात हवय। हाँ बेटा। ये देख तो, ये पत्ता मत तोड़। हाँ, बड़े बड़े तोड़, मैं देख। ये देख, कैसे लाए का तो पानी नहीं था। घाम में हो जात है। कल तो बबली के पानी हो जाए। हाँ, तोर बिना मन नहीं माने वो, मोर मया ला तैं नहीं जाने वो, मोला तैं अपन बना ले वो। तो हमन आए हन आज साराडीह पार्क घूमे बर। चारू, मैं और पापा जी। तो मस्त हे संगवारी हो, चलो आप मन ला दिखात हन नजारा। और देखो, पति देव जात हे। ये देखो संगवारी हो, एती इहू अंगत तो खड़े हे का जी गाड़ी ले। ये देखो संगवारी हो, कितना सुंदर सुंदर पौधा हे। और मोर चारू बिटिया। चारू कितना मजा के खेलत हे रे। कर पापा नेटवर्क नहीं आत संगवारी हो, रील्स बनाबो कहत हन त। अउ यहाँ साड़ी पहने हैं संगवारी हो, बहुत दिनों के बाद। वैसे पहनता कभी कभार, लेकिन अतका तैयार बहुत दिन के बाद होए हवं। दे संगवारी हो, चलते जात हन, घूमते जात हन हमन। जैसे सुंदर सुंदर पौधा एती रखे हन, पानी और चारू के लिए बिस्किट। और एती बाप बेटी एक भाई है, मैं पिछवाए हैं। ठीक, आगे हूँ मैं। कति कर, ई जगह तो अच्छा ही जी। संगवारी हो, पार्क में सुंदर से छोटे से तालाब टाइप के पानी वाला। ये देखो, ओदे हिरन, ओती सारस। अउ ये देखो, चारू ला एदे देखन बिस्किट। अउ एती डॉगी ला देख के, एदे हे डॉगी, एला देख के वो बिस्किट खात हे, खेलत हे मस्त। चलो ना। तो एक बार फिर से जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत दिन बाद, लगभग 5-6 महीना बाद ना, चारू के पापा हमन ला घुमाए बर लेके आए हे। कहाँ पता है संगवारी हो? साराडीह डैम ना जी, साराडीह पार्क, साराडीह, ये डैम भी है यहाँ पर। बाजू में डैम। हाँ, बाजू में डैम है, लेकिन हमन आए हैं पार्क संगवारी हो। अउ भी का खुशी में बताहा कि तहीं बता दे भैया, तै खुश हवस तो संगवारी हो, आप सबके मया दुलार अउ आशीर्वाद से हमर चैनल में 10,000 सब्सक्राइबर पूरा हो चुके हैं संगवारी हो। तो आप मन के मया दुलार के वजह से हो हे, तो ऐसे ही मया दुलार हमेशा बनाए रखे संगवारी हो। और हमर 10,000 सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हैं, तो आप सब मन ला तहे दिल से धन्यवाद। और सब मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो हमके संगवारी हो, आगे ऐसे भी ब्लॉग वीडियो, शॉर्ट वीडियो आत ही, तेला भर भर के मया दुलार, प्यार मोहब्बत दिहा, समझत हा? हम जितना हो सकथे प्रयास करथन आप मन के वीडियो लाए के लिए, लेकिन अभी वीडियो थोड़ा सा कम व्यूज आत हवय पहले के ज्यादा, तो ठीक है, कोई दिक्कत नहीं है। तो ऐसे ही मया दुलार रखा। ये शाम टाइम हो गया, अब हमन भी यहाँ से अब निकलबो घर, क्योंकि हमर बेबी ये हवय, हमर चारू बिटिया और प्रिया, और भूख लागत, चलो कुछ कुछ खाबो। का खाबो? का खाबो? गुपचुप फिर घर। ठीक है, तो चला एक बार और जय जोहार, जय छत्तीसगढ़।